अरे कित गई? राम राम। राम राम बेटा, भगवान सुख शांति रखे थारी, जोड़ी बनाए रखे थारी। आ जाओ बेटा भीतर ना। अच्छा, न्यू क्यूकर चले जाओगे? बाहर रुका ए ल्यूंगी भाई आज तो। ये साइड में हट ले बेटी, तन्ने बेरा कोनी कुणबा में किसा काम हो रहा है, ये नेग नाग पाछे कर लेंगे। फिर बाबू, मैं के गेट पे गई हूँ? याड़ा मांगण लाग रही हूँ, याड़ा कौन देखे है? भाई, 20 रुपये दे दे इसने, कोनी मानने या। हाँ, दे दे 20 रुपये, कान ताते होवे। माँ, आंगली कर बाबू कानी एक। क्या तै? तू कर ने। हो गए ना 1100? है बाबू। इतने लेऊंगी। ना, 1000 ले ले। ना माँ, देखिए, आज भी कंजूसपना बरतता है यो तो। कोनी मानना भाई। मैं कोई बालक थोड़ी हूँ, बुझ जूंगी। गाम में खड़े रख गई। ना मानना भाई यार। ले यो, 200 का और दे दे। इब 100 इसके क्यों लेगी तू? कोई बात नहीं माँ, दे दूँ तेरे। इब तो ले जा तेरी भाभी ने भीतर। आजा भाभी। गामड़ा में बड़ा लाग रही सब। बावली छोरी है। ठीक सो? ठीक हूँ मैं तो। किसा लगे हमारा घर? घर भी बढ़िया और घर के जमा बढ़िया। रेनू की तो पूछो ही ना, इतने मजाक करे, मेरा कत्ती जी ला दिया, घर के भी याद ना आने दिए। अब मैं रे, मेरे बारे में के ख्याल है तेरा? आप भी सही हो। अच्छा, मेरी बात सुन, आज अपने नए जीवन की शुरुआत है और मेरा जीवन है मेरी माँ, मेरा बाबू और रेनू। आज तो तू ही बन गई। तो बाबू ने अर माँ ने, रेनू ने कदे भी कोई भी दुख ना होने दिए। जब कोई बात हो ने तो मेरे ते बता दिए। वादा कर। मैं आप ते वादा करूँ, शिकायत का कोई मौका कोनी दूँ। चलो ठीक से, मन्ने और चाहिए भी के? मैं कपड़े बदल ल्याऊँ। बदल ल्याओ। के बतलाओ थी पार्लर की बहू गेल? के बतलाऊं थी? मुंह दिखाई घालण आवे लुगाई, मैं तो नाट जा हूँ। तने बेरा पड़ोस में इसा ए काम हो रहा, मेरा जी ना मानता। या तो मैं भी समझू हूँ, सुख दुख सबके लाग रहे हैं और सारे काम करने पड़े हैं। जब मुंह दिखाई तन्ने नहीं ली ना, तो बहू के सोचेगी? न्यू तो मन्ने भी बेरा है, फिर न्यू अच्छा सा ना लागता। कुणबा का काम हो गया। जब आप ब्याह कर ल्याए, ये छोटे मोटे रस्म उन्हें तो करने ही पड़ेंगे। और इसमें बहू का के कसूर से, वा के सोचेगी? ठीक से फिर, बहू ने कह दूंगी मैं, वा ले लेगी, पर मैं ना लेऊं। समझा भी दिए बहू ने कि मैं 100-50 लगा के भी उल्टे देवा है। ठीक से, न्यू तो बतेरी समझदार से, बालक कोन्या। ठीक से, जा संभाल ले, कदे और लुगाई आ गई हो। वो लाग रही केपी वाली बहू। बहुत हो रहा है, गर्मी भी कितनी हो रही है। क्यों तो बोल दिया। बोलने तो लाग गई। उगाड़ लेना। माँ। हाँ बेटी। मैं आ ए ना गई थी माँ, ले मन्ने दे दे, मैं काढ लूंगी। ए बेटी, तड़के 5 बजे उठी थी, सारा काम कर दिया तने, किमे माड़ा मोटा हाथ मैं बटवा लूंगी तो मेरा घिस जाएगा? काम तो के आदमी घिस्या करे माँ, और मैं क्या खातर ल्या राखी हूँ, काम खातर ल्याए होगे। ए बेटी, लुगाई न्यू कह देंगी, बहू आई है ना उस दिन की, जमा काम में पीस राखी है, सासू का के हाड पाट रहा है। ए माँ, कहने दे। ए ले, मैं कर लूंगी। माँ, करण दे। आज तो काम छुटवावे, काल ने काम का हाथ और कोनी लगावेगी फिर या। ले। देख। के कहो थे? अरे मैं नू कहूँ था, काम पर कोन गया? रजनी नू कह थी, मेरा भाई आओगा, आज की छुट्टी मार लियो। वो तो सन डटाइनगा। फिर भी नू बोली पहली बार आवा है, थोड़ा अच्छा कोन लागे, मार ली छुट्टी। ब्याह में घणी छुट्टी मारी थी भाई, प्राइवेट नौकरी नू है, किमे दिक्कत हो जाई खामखाई ने। एक वो बाबू संडे ने जाऊंगा मैं, इसमें हो जाएगी एडजस्ट हुआ छुट्टी। और वो कृष्ण वाले पीसे आ के रहा? देंदा तो कोनी, दिन डिगा है। मेरे ती तो नू कह था भेज दिए, कोई आए मैं दे दूंगा। 4 बजे आया। तेरे ती कोन देवा, मन्ने जाना पड़ेगा। रजनी। हाँ भाई, आ गया? आ गया बेबे, ठीक से? मैं तो ठीक सूं, तेरी बता। आए, मैं घर ना गया था, तेरी बाट देख के आया हूँ। तेरी सासू नू बोली घेर में जा रही है भाई। भाई, श्यानी बेन आई थी। फिर इब तो भेज दी होगी। चल घर ने, चा पाणी प्या दे बेबे, तेरी बाट देख के आया हूँ मैं तो। भाई तू चाल घर नै, मैं गोबर और गेर आऊँ। हाँ, यो काम तो पाछै कर लिए। अरे पाछै कुकर कर ल्यूँ, जो उरे छोड़ गई नै तो मेरी सासू कर देगी इतनी देर में तो। फेर तेरी सासू कर देगी, उसका कौन सा हाड़ पाट रहा है, वो तेरी ठाडी है बेबे। देख भाई संदीप, नू ना बोले मेरी सासू के बारे में, उसनै काम का हाथ ना लाण द्यूँ मैं। हाँ बेबे, तन्नै तो कुछ नहीं करी, भाई का तन्नै माजना सा मार दिया, चा पाणी तिक प्यावै कोनी, तन्नै तो काम काम दिखै है, के तेरी सासू। अरे भाई, दिखे तू भी है, तू चाल तो घरां। पहले री रजनी कोनी रह रही, बदल गई तू तो। अरे तू चल ले, आई मैं। आ गया रे? हाँ तो होगा माँ, बाकी बात सुन ले, आगे मैं नहीं जाऊँ छोरी कै, के वा मर्जी हो फेर भी नहीं जाऊँ। अरे, के बात होगी? न्यू किस तरियां बोले सै? पहली बार गया था माँ, मेरा तो माजना सा मार दिया, धक्के मार के घर तै काढ दिया मैं। धक्के मार के? क्यां तै रे? तू अपणी बेबे कै गया था अक और किसे कै चल्या गया? गया तो अपणे आली कै था माँ, पर इब अपनी कोनी रह रही, उसका तो घर लाग गया। के तो उसकी सासू दिखै, सुसरा दिखै, एक चा की कोपी भी कोनी प्याई मेरे ती तो। अच्छा रे, वा इतनी बदल गई? ले तू फोन दे, मैं बात करके देखूं सूं। माँ, एक बार तो मेरे दिमाग में आई थी कि मैं खा पी के मर जा, जब बाणे ने बेइज्जती कर दी तेरी। बावळा हो रह्या सै के, इसी ना सोच्या कर तू। देख या घंटी जा रही। हेलो। राम राम माँ। और इसा तेरी राम राम में आए, तू इतनी बदल गई छोरी। माँ, इसा मन्नै के कर दिया? अच्छा, या भी मन्नै बतानी पड़ेगी? तो किम बात भी? क्यों, तन्नै संदीप कै धक्के क्यां तै मारे? ए माँ, किसी बात करे है, मैं क्यां तै धक्के मारूंगी? तू के कहणा चाहवै सै? यो छोरा झूठ बोले सै? ए माँ, मजाक करूँ थी मैं तो। बाड़े में जा रही थी गोबर गेरण, मखा आऊँ भाई 20 एक मिनट में, वो हाथ लगा दिया। आई इतने यो मुंह फुला के चाल गया। अच्छा, और चालै कोन्या तो के करे? उड़ै अपनी बेइज्जती करवावे, तू दो घूंट चा पीण जोगी भी कोन्या होई। माँ, चा तो पी के गया है। बेरा सै मन्नै, जिसी तन्नै चा प्याई सै। ठीक सै माँ, थम तो छोटी छोटी बातां नै मजाक बना ल्यो। तन्नै तो वे बूढ़ा बूढ़ी दिखे सै, तू ए लागी है, जाणू तेरे ए न्यारे सासू सुसरे होए सै, और तो किसी कै घरवासे लागे कोन्या। तो इब के करूं, इनकी सेवा ना करूं फिर? हाँ, हमनै भूल जा, म्हारे घीटी में गूठा दे दे। ए माँ, मन्नै इसा किम्मी कोनी करया, मन्नै मजाक करया था उसके गेल्लै। सेवा करण में ना अर किसे की कति दबुआर बणन में बहुत घणा फर्क हो सै। मैं किसकी दबुआर हूँ थी माँ, मेरे ती तो कोई इसा किम्मे कोनी कहंदा, बेचारे सारे इज्जत तै बोले। बावली, मैं तन्नै एक बात कहना चाहूँ सूं, अपने अपने हो सैं, अर दुख में सुख में भाई ए काम आया करे, सासरे आले कोई किहे का ना होता। माँ, तेरी बात मेरे पल्ले कोनी पड़ती। हाँ, आज पल्ले कोनी पड़ती, कल नै रोवेगी, जब कोई बात उड़ै होवेगी ना, जब तन्नै ठिकाणा अड़ै पावेगा। ए ठीक सै माँ जी, बता दिए जो बताना हो। ठीक सै, आगी नहीं तेरे समझ में? ले रे, काट दे फोन नै अर आजा भीतर। चल, मैं बल्कि मोटर ठा ल्याऊँ। राजू और नन्नू का तो 1.5 फुट रोला सरका दिया अपणे कानी। भीतर नै बड़ गए। जाके आऊँगा खेत में आज। मैं भी चालूंगी। तू के करेगी, खामखा दुखी हो जाएगी। दुखी क्यों होना होता, आपके गेले चालूंगी। ए, गोरे गोरे हाथ सैं नै, ये काले हो जाएंगे, खेतां में हांडेगी तो। बकवास ना करया करो, इब तो आप कुआं में पड़ोगे ना तो गेले कुआं में पड़ूंगी। जाण दे। जाण दे के, ना छोड़ूं पेंडा। अच्छा। अरे बजरंग। हाँ माँ। बेटा, मैं न्यू कहूँ थी, उस रघु की छोरी का ब्याह है, किमे कन्यादान घाल ल्यांदी, गरीब आदमी सै। फिर घाल्या माँ। फिर बता तो दे, कै रुपये घाल के आऊँ? 1100 ही घाल्या। फिर 1100 रुपये मैं पलक बांध रही हूँ, देगा जब तो जांगी। मेरे बाबू पै ले ले, मेरे पै किसा है? तेरा बाबू न्यू कह था छोरा नै बूझ ले, ये मैं एक एक जणे नै बूझदी हांडूंगी। सूट तो मेरे धोरै धरया है, अर मन्नै पीसे दे दे बेटा, मेरे धोरै धरे थे, वो बरते गए। तो इब तो मेरे पै भी कोनी माँ, किसे पै लेणे ही पड़ेंगे। फिर इब टाल कर दियो। ना, टाल क्यों कर दे, मैं ले आऊंगा सांझ नै, सांझ का ब्याह है। हाँ, सांझ का ही है। फिर ले आऊंगा मैं इतने। ठीक सै बेटा, मन्नै ल्या के दे। खेत में जा आऊं मैं इब तो। जाया। माँ। हाँ बेटा। ल्यो। के करूँ इनका? वो कन्यादान की कहो थे ना आप। कन्यादान की? फिर तू क्यां तै देख बेटी? मेरे धोरै मुंह दिखाई के धरे माँ, के काम आवैंगे? अर थारा बेटा किसे पै ठा के ल्यावैगा? ए बावली बेटी, इन्नै धर ले ठा कै, तेरी टूम बणवा लिए कोई। माँ, टूम तो पाछे की बात है, घर का काम चालणा जरूरी है। ए बजरंग ल्या देंदा मन्नै तो पीसे। कोई बात नहीं माँ, मैं भी तो बेटी होंगी। कितनी समझदार बहू है, घर का ना देखा जा। भाभी, भाभी। हाँ रेनू। यू के करया तन्नै? तन्नै न्यू बेरा है, तेरा पैर भारी है अर फिर भी तन्नै मेरी चप्पल पहरी। तोड़ के धर दी होगी भी ये। रेनू, जल्दी जल्दी में पहर गी थी। तो भाभी, मुश्किल तै तो चप्पल आवै मेरी। ये कॉलेज में पहर के जाया करदी मैं, के पहर के जाऊंगी? फिर तेरा भाई और ल्या देगा। और ल्या देगा, बेरा ना कद ल्यावैगा फिर यो। आज ल्या दूंगा बेबे, इसी के बात कही तन्नै? भाई, मुश्किल तै तो अपनी चीज टोह-टोह के ल्याऊं, अर सीधी सी बात है, भाभी नै कह दे मेरी चीजां कै हाथ लगाण की कोई जरूरत कोनी। हाय रेनू, छोटी बात नै कित लेके जाण लाग रही है तू? क्यों बात नै बढ़ावै है? टूट गई तो टूट गई बेबे, और आ जाएंगी। फिर कोई बात नहीं, मैं हाथ लगाण की टाल कर दूंगी आज के बाद तेरे सामान कै। है रे भाई, के बात हो गया भाभी कानी? बहुत जल्दी रंग पलट्या तन्नै तो। इसमें बदलण आली कौन सी बात होगी रेनू? 100 रुपया की चप्पल है, कती रामायण गा के गेर दी। तो इतनी क्यों बोलै है? नुकसान तो नुकसान हो है, 100-200 की के बात होती इसमें। नुकसान तो नुकसान हो, जब कह दी ल्या देंगे नई। गलती नै गलती मान ले। के गलती इसमें? माँ नै रुक्का मार लिया, मैं इस आली पहर के चली गई। चप्पलां में जोर पड़ गया, अर घरां रह तो पहरी भी ना चीज। फिर भाभी, मन्नै कोनी पसंद कोई मेरी चीजां कै हाथ लगावै। अर तू 70 बार मेरी मांगै रै। मैं तो कदी नहीं बोला इसके लिए। मन्नै के कही तेरे ताईं? के कही थी? बिना कदे ना बोली, किमे करो ये। अच्छा, ये मन्नै मार के गेर देंगे, फिर भी ना बोलै। मार दी तू? तो बिना बात की मैं कोनी ओटूं। कसूता चाला कर राख्या राम नै तो, गर्मी का तो तोड़ पाड़ राख्या। माँ, के बात होगी? क्यां की टेंशन में बैठी है? अरे, तू एक काम कर, जा, बेबे धोरै चल्या जा, अर बेरा ले कै आ, के बात हो रही सै उसके घर में। इसी के बात होगी? रजनी का फोन आया था, अर तन्नै बेरा सै उसकी आदत किसी है, घुन्नी है वा तेरे बाबू की तरियां। कोई बात हो जाएगी ना, बतावै ही कोन्या सहज सी। तो माँ, किमे बात होगी तो ये तो बतावैगी, नू किस तरह बता देगी बता, जब किमे बात ए ना हुई है तो। बताई तो कोन्या, अर उसकी बात तै मन्नै अंदाजा लगा लिया, आखिर नै माँ सूं। तेरी बात ठीक सै माँ, छोटी मोटी कहा सुनी होगी, होगी घर में। छोटी मोटी बात पै वा न्यू भुंडा मुंह ना करै, आज उन्नै ढंग तै बात भी ना करी मेरी गेल्यां। माँ, तू तो खामखा की भड़क कर रही है, बसदे घरां में कहा सुनी होए जाया करै, नू थोड़ी है अक झोला ठा के जद्दे पहुंच जा। घणा बड्डा चौधरी ना बणै, चुपचाप जो कही सै ना, वो खड़ा होकर कर ले। माँ की बात नै गोळै ए कोन्या। ठीक सै माँ, मैं जा के आऊँ, तू के मानना है? अर दाऊं तरियां बूझ के आइए, के बात सै? बूझ जड़ना बालक समावा। तू एक काम करिए, कई दिन हो लियो छोरी नै गई नै, उकी सासू मान जाए ना, अर तो अपनी नै ले आइए, कोई दिन डट जाएगी आड़ै। ठीक सै। मैं बोलूँ थारै? फिर के फायदा मेरे ती बोलण का? के बात, काम कोनी हो आदमी नै? काम में सर बोल सको हो, ऊँ तो मेरी जरूरत ही कोनी। इसी बात क्या करै है? बालक सै, उसनै बेरा क्या है का? वा बालक सै, अर मैं? मैं भी तो किसे की बालक होंगी। तो फिर के बात होगी तो? बात भी कोनी हुई। कह भी दे के आदमी छो में यार। हाँ, छो में कह दे। थारे ही बालक है, थारे ही छो उठै है। तेरी गलती कोनी थी? के गलती थी? घर में वा कोनी पहरदी मेरी चीजां नै, वा को ले जांदी। तो यार, क्यों दिमाग खराब करया करै मेरा? मैं दिमाग खराब करूँ? और कौन करै है? ठीक है, जा फिर, तेरी माँ तै कर ले बात, मन्नै काम करण दे मेरा। कि मैंने लेकिन बात बता दी थी मन्नै, ढंग से रह ले। ढंग से रहूं मैं तो। बेबे, इसमें सारी गलती तेरी है। छोटी मोटी कहा सुनी किसके घर में कोनी होंदी? भाई, मेरी के गलती है? अर इसा तो मन्नै इसती किमे कह्या भी कोनी। कहंदी ना नै तो इतनी बड़ी रामायण कोनी होंदी। बेबे, हिसाब सर रहा कर, इसमें म्हारी भी इज्जत खराब हो है, तू ही बड़े की बहू है। अरे भाई, ये तो मन्नै कहवै हैं, तू भी गेले लाग लिया। तन्नै कुहाण के काम करे सैं बेबे, क्यों फोन करया तेरी माँ धोरै? एक की दो लगा के तन्नै बिघन करवा दिया। माँ, क्यों झूठा इल्जाम लगाण लाग रही हो? मेरी माँ आगे मन्नै कोई जिक्रा ही कोनी करया। सही कह माया, यो इल्जाम तो इस पर झूठा लाओ हो। इसकी माँ थी, इसने किम्मे कोनी बताई। डिम्पल नै तो सुपना आ गया था, जिब आया है तो, है ना? रिश्तेदार, खत्म करो इस बात नै। इसकी तरफ तै मैं गलती मानू हूँ। मेरी माँ नै दो चार दिन खातर बुलाई है, घाल दो इसनै। ठीक सै भाई, ले जा, इसका दिमाग भी सीळा हो जाएगा थोड़े बहुत दिन। बस भी करे। सही कहूँ हूँ, आड़ै फेर शिकायत करेगी या। ठीक सै भाई, हांड आवैगी दो चार दिन। ठीक सै बेबे, कर ले पैकिंग तू। अरे ले दे ना। माँ, फ्रिज का पाणी ना पिया कर, इब टेम कोनी सै जगह ना। माँ। हे, आगी? हाँ, आगी माँ। ठीक सै रै? हाँ, ठीक हूँ बेबे। के बात है, किमे घणी माड़ी हो रही सै? अर तू तै न्यू कहवै थी, मैं सासरे में दाऊ राजी सूं। आ माँ, इस बरगे भाई हो तो राजी रह्या जा है। मतलब, इसा के कह दिया इन्नै? माँ, ओड़ै जाके मेरी ए गलती काढण लाग गया, मेरे ती ए धमकावै उल्टा। तो गलती थी ए तेरी। के गलती थी? तो छोटी छोटी बातां पर लड़ाई करेगी तू उनकै? माँ, 100 रुपया की चप्पल टूट गई, सिर पै आए दोनों भाण भाई। गलती उनकी भी ना सै निरी, सिर पै तै बैठा लिया पहले तन्नै, भाज भाज के तो उनके आगे काम करे सै। ये आजकल की बहू तो सबने नौकर राखे सै, तू उनके आगे बंधुआ मजदूर हो रही सै। अरे, तू क्यां खातर खंदाया था? अरे जांदे दब गया, उन कानी बोल्या क्यां तै, तेरी बाण कोनी थी? दबण की बात कोनी, अपणी बेबे सै या, इसका घर बसाणा चाहिए, ना कि माँ इस तरह बोलै है। इसका तो उजाड़ोगे तम। इसकी घेटी भींचेंगे, जब भी ना बोली ना, घर बसा लियो। अच्छी बात करे संदीप। किसी बात करण लाग रहा सै? छोरी ब्याह राखी सै, बेच ना राखी उड़ै। मेरी बात सुन ले माँ, आज के बाद इसने नहीं भेज देगी उड़ै। कित्ते भेजण जोगा कोनी, कर लेगा उड़ै बेबे बरगा मुंह। गलत शिक्षा नहीं दिया करें, ठीक? हो री सै शिक्षा, अर तेरे तै पहले मैं कही थी ना, घणे मुंह ना लगाओ उनने, पर तू भी ना मानती। आ माँ, मन्ने के बेरा था, इतना करदे करदे मन्ने बुरी बना देंगे। बेटी, दाब जरूरी हो सै। माँ, तू इसी बात ना करे, इसका घर उजड़ जाएगा। तू है ना, अपना काम कर ले, चल्या जा आड़े तै। यो तो कसूता ज्ञान दे है माँ। क्यां जोगा नी माँ यो, क्यां जोगा? होंदे मर जा और ना तो ठीक था। ये भुगतना तो कोनी पड़ रहा पानी हो। अरे ठीक सै, तू एक काम कर, जाके चा बना दे बेबे ताई। रेनू ए, ए रेनू ए, उरे नै एक बै। कति सुणाई नहीं करती या छोरी, के करूं इसका? सुणाई तो कोई कोनी करता इस घर में। के हो गया? कौन कोनी सुणदा? तू कोनी सुणदी, दादी गाम की। मैं तो है ना थारी सुण सुण के बहरी हो ली। के कहो थी? न्यू पड़े पड़े काम चाल जाएगा बेबे? वो दो दिन का गोबर पड़्या है घेर में, ठा के गेर आवा क्यों ना? मेरे पै कोन पड़ै माँ, मेरे तो भी नाड़ में दर्द हो जे है। न्यू काम कोन चालै बेबे, वा बहू भी तो सारा काम करया करदी, अर जै तेरी नाड़ में दर्द सै तो थोड़ा थोड़ा घाल के गेर आ। काम तो बेटी करना पड़ेगा, तन्नै अगला घर भी जाणा है। के गोबर ए गेरण जागी अगला घर है, अर तू कर ले, तेरे टूट रहे हैं। स्याणा, आड़ै तो मैं कर ल्यूंगी, अगले कै जागी नै सासू कोई इसी मिलेगी, अर काम करदे करदे भी उसनै अच्छी ना लागेगी या। बात तो ठीक कहे तेरी माँ बेटी, थोड़ा बहुत काम करना चाहिए। तो बाबू, काम करण तो लाग रही है, कितना करूं मैं, इतना ब्योंत तो कोन मेरा। आज तो धक्का ला द्यो, अर उस बजरंग नै कह दे बहुड़ी नै लियावैगा, मन्नै बेरा ही घर में पैर कोन पड़ै। कहूँ सूं, अर चाले, खड़ी हो, गेर के आवांगे गोबर वो। आजा। ना कोन बेरा, अड़ंगा ठुआ दिए, लेकिन मैं कोन गोबर गेरण जाऊं। हाँ, पी ले, पी ले, कोई कोन देखे। धुम्मा काढ ले ढंग तै। मेरा पेट दुख रहा बेबे, मैं पींदा कोनी। अच्छा, कोई बात नहीं, मैं कोन बताऊं बाबू तै भी, चिंता ना करे। तन्नै रुपये दे दूं, 100 का नोट। अच्छा। मन्नै बेरा तू बताओगी। रिश्वत भी देण लग गया, फिर मैं आटा माऊं कोनी, बेरा ना तेरी बेबे चलाक बहुत है। बोल नै। पैर पर जबान सै। 100। मन्नै बेरा कड़ै बंद होगी। वैसे है तो ये कम, लेकिन कोई बात नहीं, तू भाई है। बहुत ना दूर मैं पागल हो रहा। भाई। किसने? कोनी बताऊँ। ठीक सै तो। अर ले, ये रुपये भी राख ले, कोनी बताऊँ, लेकिन या गलती ना दोबारा नहीं कर देगा। कोनी करूँ बस। अर वो मैं न्यू कहूँ थी, आपणे ना काम की दिक्कत हो रही है भाई, भाभी ने ले आ ना। 2-3 दिन की कहवैं थे। कहवैं तो थे, लेकिन तन्ने बेरा है, मन्ने काम करणा पड़ै सारा, अर मेरे पेपर भी आ रहे ऊपर तै कॉलेज के, पढ़ूँ के काम करूँ घर का। ठीक, तड़कै ले आऊँगा फिर। ले, बहनी जाके मैं सामान समझ लिए, तू है, मन्ने बेरा है। ठीक है। अर वे उस दिन तेरी बहू ने चप्पल तोड़ी थी ना, वे भी दुआ ल्याइए। उस दिन तो बड़ा कह्या था उसके आगै चामळ चामळ के। दुआ ल्याऊँगा, ठीक सै। इन आए ना जाएंगे रे। ये तो नहीं है, ये तो इसके हैं, वे अलग तै होगी। ठीक सै तो। प्रॉमिस है ना? हाँ, दुआ दूंगा। बस ठीक है। ठीक है। चाय बना के लाऊं के? ना। राम राम। राम राम बेटा। डिम्पल। हाँ माँ। अरे एक कुर्सी लेके आइए। ले आऊँ माँ। बेटा, बटेऊ पाँ ना छुया करते, क्यों मन्ने पाप में गड़ावै सै? राम राम। राम राम। तो ठीक सो? हाँ, ठीक सां। परिवार ता हो राजी बेटा? ठीक सै माँ। बेटा, ठीक कहे तो ठीक ना होता। जब कोई पराए घर तै बेटी आवै सै ना, उसने अपनी बना के राखै है ना, जब बस सब कुछ ठीक होया करै। हम तो माँ अपनी बना के राखां हां, के दुख सै रजनी ने? या बात तू कहवै सै, जब दुख गिणाण लागी ना, अर तै सांझ हो जाएगी। के के दुख बताऊं? टूक खाणा दूभर कर राख्या सै। इसी तो कोई बात कोनी माँ। बात क्यों कोन्या? तेरी माँ अर तेरी बाहण तै सब दिन ठाल मारै, अर या छोरी सारा दिन काम में टूटी रहवै। आपकी मर्जी तै करै है या। चा पियोगे के? ना, चा कोन पीऊँ। जा रे डिम्पल, ठंडा ल्या दे। ल्याऊँ। बेटा, बाळक ना रह रह्या, बीरबानी सै, दुख सुख में एक दूसरे के तम ए काम आओगे। तो माँ या ही फालतू बोलै है। अच्छा, या फालतू बोलण लागी, मन्ने ना बेरा मेरी औलाद का, सांस भी ना काढती है तै। रेनू को लड़ी माँ या। तेरी बाण तै सारी साची होगी अर या झूठी होगी। इसी के बात कोनी माँ। मेरी छोरी नै आड़ै गिलास ठा के नहीं देख्या था, अर उड़ै साबत काम करण लाग रही सै सारे घर का तेरे का। काम तो कराएगी माँ। काम एकली करेगी? तेरी माँ का, तेरी बाण का के अचार घालैगा? इन्नै ओट राख्या है के सब कुछ? माँ, उनका के जिक्र है इसमें? या बात थम गलत करो हो। यो सारा बिघन तेरी माँ के, तेरी बाण के ऊपर जाग रह्या सै। कई दिन हो लिए उनकी सुणते सुणते, इब ना सुणै मेरी बेटी। अर तू ए छोरी, सुण ले कान खोल के नै, और तेरे दिन हो लिए तन्नै लाला लीरी लगामती नै, जितना तेरे तै बणै ना उतना काम करया करे। ठीक सै माँ। जा, कर ले अपणा बैग तैयार। अर इब की बार तै खंदा दूं सूं, जागे के मन्नै शिकायत सुण ली ना, अपणी बेटी नै खंदाऊंगी नहीं। मोटली में पूरा छो है। हिसाब सिर बोल्या करो। हिसाब सिर वा बोली थी। तो के गलत बोली? राह की बात भी ना बोले। अच्छा, यो ही राह था, हैं? मैं भी तो उसकी जामी ओड़ी हूँ। बस, बस, बस। ले फिर टाल कर दूंगी, ना जी करदा तो। एक तो पैर बोचूं, ऊपर तै हाथ अड़ावै। इतनी छो में क्यां तै आ री है बेबे तू? तो और के करूं, मन्नै देखदे ए मुंह फुला लिया तन्नै, पैरां कै हाथ भी ना लगाण देंदी। मन्नै भी जरूरत ना घणी सी। रेनू। हाँ भाभी। एक काम करियो, सूट काढ दे। यो सूट काढ दूं, क्यों? मन्नै दिया ओड़ा है। फिर के बात होगी भाभी, तन्नै दिया है, जदे पहर रही हूँ मैं। तेरी चीज तो तेरी, म्हारी चीजां की कोई ज्ञान गिणती ए कोनी। फिर काढ दूंगी भाभी, क्यों जी नै आ री है? काढ दूंगी नी, काढ दे, बाट क्यां की देखै है? जा। डांगरां नै बेचूंगा मैं। कोनी होंदा काम। कड़ै जा रहे थे दोनों के दोनों? घेर में जा रहे थे, क्या हो गया? सही है। अर वा देख ले तेरी बहू, न्यू बोली, मेरा जो सूट पहर रही है ना, वो काढ दे। कढवा लिया अपणा सूट, न्यू कह मन्नै दे राख्या है वो। हद कर गी वा तो जमा ए। हद कोनी, चाले पाड़ राखे हैं माँ। मेरा जमा भी हक कोन रह राख्या इस घर में, अर ना मेरा भाई उसनै किमे कहंदा। कोई बात ना बेटी, समझा द्यांगे। के हो, 2 रुपया का तिगना खातर इतनी सुणूंगी के मैं? ये तो ऐसा के कह दिया? कढ़वा लिया था किमे बात ना। तन्ने तो किमे नहीं कही थी पहले आ। बाबू, मन्ने कुछ भी कोन कही। अर माँ, तू भी तो सिमवाण लाग रही उसके महंगे महंगे सूट। फिर? तन्ने तो एक दिन भी कोनी कही। बहू सै बेटी, म्हारा घर की सुथरी लागेगी। हाँ, तो उसने सिर पर धर लियो ना फिर। ये और ल्या दूंगा तेरे। बाबू, बात सूटां की कोनी, उसका बर्ताव की है, सबकी जात ताण लागी वा। किमे बात ना बेटी, तेरी भाभी तो लागे है। ये भुंडा मुंह ना करे, समझा देंगे। बाबू, मन्ने कहे मैं बर्दाश्त कर लूंगी, माँ का भी मुंह तोड़े वा हर बात में। कोई बात ना बेटी, अर स्याणा के समझा देगा, या तो इसी पीहर गई थी, सारे नचाण लागी। किमे कोन नचावे। भर लियो ही मात। हेलो। हेलो। माँ। हाँ बेटा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक सूं। ये हो रहे सै किमे पादर में के, दुखी तो ना कर रहे हैं? ना, जब ताई हूँ लगा राखे बोले सर। ठीक सै, घणी दाब में रहण की जरूरत ना सै। मैं सुणदी कोनी इनकी। बढ़िया है, जितनी ठोकर पे रखेगी ना, इतनी राज करेगी। और जब दबेगी, तो वही बस इतनी गुलाम बना के रखेंगे तने। ठीक सै माँ, तेरी बात के मोड़ सकूं मैं? मेरी बात ना मोड़ेगी, सुख तै जिंदगी काट लेगी। जब अपनी चलावेगी, और तो वही बात सै जीजी बहू की ढाला रखेंगे। ठीक सै माँ। ठीक सै। और भाई यार ठीक सै? हाँ। चल ठीक सै तो, इब मैं आण आले हैं, कर लूँ थोड़ा बहुत काम। अच्छा। सुणै के? तन्ने बोलूँ हूँ। सुणदी कोन? के है? रेनू के लगे बात हुई तेरी? मैं क्यां ने फालतू बात करूँ थी? सूट की कही तने कढ़वाण की? मेरा था, कढ़वा लिया। तेरी मारण की के हिम्मत हुई? तन्ने बणाऊँ के? के बणाओगा? उस दिन चप्पलां खातर उन्ने कह दी थी, मैं नहीं कह सकदी? तेरा मैं इसे धरूंगा ही बे। तू कोनी धरेगा। मन्ने। अरे क्या हो रहा है? छोड़ इसने। ये सारे थारे कराए होड़े कारनामे हैं। हमने क्या कर दिया? और मेरे पै हाथ ठा के तने बहुत बड़ी गलती करी है। हाथ नहीं, तेरा इलाज कर दूंगा मैं। इलाज तो मैं करूंगी तेरा, नचा दूंगी। डट जा ना छोरा, माणस हो जा। टिका ले ना, मेरे पे दोबारा हाथ नहीं ठा देगा। कोन मानी के तू? छोरा, परां नै हो ले ना। मान जाकर मारूंगी कोनी। या देखिए के करण लाग रही है। इसकी तो जबान टूट रही है। फिर? गंद का गेला गंद होगा के? वो पर मैं रीझ रहा सै। इसी लुगाई की जरूरत कोना मने। फिर ये पिटे तो सुधर जाएगी। सुधरे क्यों कोनी? या तो चूं भी कोन करेगी। बैठ के बात भी कर सके सै। इसके लिए बात करूँ के? बात करने का बेरा इसने। पहले तो भाजगी थी रूस के, फिर भाज जाएगी। आदत हो रही है इसने तो। काम कर ले तेरा जाके, जा, बाहर न चल जा। तमाशा बना लिया इन्ने तो, छोरी कती जमा सूनी मान ली। बाबू ए मरया सै, हम थोड़ी मरे सां। चोटी पकड़ के और भीत का बढ़ा दिया। जेल की रोटी ना खवा देंगे, कती फालतू मान रहे हैं। राम राम जी। और इसे थारी राम राम में क्या हाल कर रखा छोरी का तमने? के कर दिया जी सा? अच्छा, बुझे भी सै, तन्ने ना बेरा? तो हमने तो बेरा ए कोनी इस बात का, के बात सै, के ना सै, भाजे आगे थम। धोरे खड़ी होकर तो तू पिटवावे, इब तू कितनी सूधी बन के दिखावे सै, जणु कोई बात ना हुई। थारा दिमाग ठिकाणा सै कोन्या? म्हारा तो है, थारा कोनी ठीक सै, चपर चपर ना बोला बे। या बोलण लाग रही, तेरी कसर रह रही है। फिर गलती करे के जब बोला हम तो। के बात भाई, माणस मरवा दिया हमने? के करवा के थम्बेगी? अर हाथ लगा के दिखा, ले तेरे शेर ने काढ़ी बे। किसे ने को मारे ने? या कम सै, एक गाड्डी जबान सै इसके। तेरी कौन सी इसने चोटी पड़ ली? न्यू कह कम कोनी आ। थारी चाल ना बेटा, चोटी पड़वा दो थम माँ बेटा। जिसे तम लखण करो ना, चोटी भी पाट जाएगी। हाँ, अच्छे लखण दिया करे बाण बेटी ने। माँ या ए तो पिटवा पटापट, धोरे खड़ी थी। मने बेरा सै, या चिमटा सी जिसी सोधी दिखे सै ना, उसी है कोने। समधण, इनकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। और इसा माफी मुफी, मने तो इसा ब्योंत लगे सै घर का अनाज कड़वा लगन लग गया, जेल की रोटी खाणी सै। क्यों गलती मांगण लाग रहे हो? गलती भी या करे, हाथ थाम जोड़ो, के बात है? फिर तो ये रहेंगे। चुप हो जा तू। चुप हो जा। देख ली तेरी छोरी की जबान है। जबान तो तेरी की भी इतनी ए चाले सै, चिंता ना करे। मेरी छोरी ने तो तम बलवा के बोलवाओ सो। और? डट जा ना। तू बोलण लाग रही सी, बेटी ती शिक्षा दे रखी है। ओहो, तन्ने किसी दे रखी सै? या पीहर में इतनी तर तर बोलण लाग रही, सासरे में जाके के घर घालेगी? चुप हो जा तू। मैं तो चुपे सूं। कोई बात ना जी, आगे तै कोई किमे कोनी कहवै इसने। कहोगे तो जब ना, जब मैं अपनी बेटी नै आड़ै छोड़ूंगी, अपनी नै गेले लेके जाऊंगी, अर इब तो मुलाकात थाने में होगी, मुकदमा दर्ज करवाऊंगी। देख, क्या अच्छी शिक्षा देण लाग रही है तू, आड़ै बसवाण आ रही है, के उजाड़न आ रही है? छोरी चुप हो जिए, एक रैपटे में ना चप्पी पाओगी भीत के। रिश्तेदारी नू कोनी चाल्या करै, थम कहोगे तो हम इन्हें न्यारे कर देंगे। न्यारे की तो पाछे सोचूंगी मैं, पहले मैं तेरे छोरे का इलाज बांधणा सै, वो कड़े का खगड़ छोड़ रखे सै तमने। माँ, क्या सुणन लाग रही है इनकी? चल ना। बेटा, थाने तहसीलां में दोनों घरां की इज्जत खराब होगी। वो काम तो म्हारा है, के करना और के नहीं। आ जा माँ। अभी बैठ के समझा लेंगे। बाबू, जावे नै जाण दे, कोई जरूरत कोनी, इसने बसणा ही कोनी। हेलो। हेलो। के करो थे? बैठे हाँ, और के करांगे? के बात, बोल में करारा, आकड़ लिकड़ी नहीं है? मेरी आकड़ क्यां लिकड़ेगी? गलत हो तो बताओ। गलत तो भाई आपे बेरा पड़ जाए कौन है। सही बात है। वो बात याद सै कि नहीं तेरे? अपणा ब्याह आज भी तो वादा करे थी, कदे माँ नै दुख कोनी होण दूं, कदे रेनू नै दुख कोनी होण दूं। अच्छा, मेरे ली बात तो याद दुआ दी, खुद की याद सै जब सात फेरे लिए, खुद ने भी तो वादा करया था। मैं नू कहूँ किमे कोनी तेरा इन बातां में, तू तेरी माँ की सिखाई हमारी है, मान जा, अपना घर बसा ले। देख, मेरी माँ जो करेगी होगा वो ही। ठीक सै तो होण लाग रहा, तेरी माँ ने कर रखा है सारा, ना तो अपणा आराम तै रहवां थे। अच्छा, म्हारी घरक्यां की एकल्या की गलती है, तमने किमे कोनी बोल्या? तो हमने करया के, तू नू तो बता दे। कोई ना, कहण लाग रहा तो बेरा थमने भी पाट जाएगा। बात खत्म, मेरी माँ ते बात करिए, काट दे फोन। अच्छा। बजरंग। हाँ माँ। क्या करा है? कुछ नहीं बस। अरे बेटा, उस बहू ने लिया जाके, न्यू के पार पड़ेगी? माँ, पड़ रही है। बावला हो गया के तू भी? मैं तो कहूँ बावला ने, आ जाएगी वा? आ जाएगी बेटा, जाके तेरी सासू के पैर पकड़ लिए। अर इतने नहीं घालै ना वा, इतने उसके पायां नै छोड़िए ना। माँ। हाँ। नू बता, तने किते नू लागा अपनी गलती है? बेटा, गलती तो कोनी, फिर उसके पाँ पकड़न में के जा सै? वा भी तो तेरी माँ ए वर्गी सै। चल्या जाऊंगा मैं। कद जागा? कल चल्या जाऊंगा। ठीक सै बेटा, लिया जा के नै जा, बहू बिना घर सूना लागै सै। जाऊंगा। रोटी ल्या दूं के इब? ना, रोटी तो कोनी खाई। क्यां तै? चावल खा लिए थे, बच रहे थे। क्या हाल है डिम्पल? बढ़िया जी, बैठो। माँ। अरे डिम्पल, बहुत सुथरी इज्जत दे है। जब अपनी बाहण की कदर नहीं तोड़े, तो इनकी आड़ै के कदर है? आराम तै बोल्या कर, ठीक? रिश्तेदार सै अपणा। रिश्तेदार होगा, इब कोनी, जब बाहण घर ना बैठी है तो। क्यों? क्यों के? संदीप, मेरे पे गलती होगी जी। और माँ, एक मौका दे दे बस मने। अच्छा, तेरे ते पहले मैं कही थी ना, तेरा यो आखिरी मौका सै। गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हो रही सै। आगे कोनी हो माँ। माँ, घर ना आया आदमी का मान नहीं मारया करें। अरे, इनने मार दिया था रे। अरे, हम तो मान ना मारे। अरे, म्हारी बेटी इनके घरां जा रही, ये छोरी का भी मारो। तेरे मारे हैं बेबे? और के? माँ, जो होगी ना वा होगी, आगे ऐसा नहीं होगा। मैं थारे पाँ पकड़ूं, देख लो। कोई जरूरत ना सै, खड़ा हो ले। स्याणा बन रहा। संदीप। ए माँ। अरे मारे नहीं, रुक जा। ना, आरती तार जा। अरे मेरे भी आओ सै इसकी। छोड़ दे ने। तेरे मारे जब ना दिखता। माँ। कितने मार लो मेरा। कोई बात कोनी, खड़े हो। जाऊं कोनी, लेके जाऊंगा इन्हें। खड़े हो, खड़े हो यार, ना खनावे। खड़े हो। मैं क्या ला रहा? चलता बन ले, नहीं धक्के लग गए। भाई। हाँ, संदीप। ये जो फैसला होगा ना, वो थाने में होगा। अच्छा, बाहर जाली बात है। माँ, थाने तहसीलां तै घर उजड़्या करे, बसां कोनी। ओ, तो इनके रुपये ले रहा के? ले घर, लोगों का उजड़्या करे, उजड़्या करे। संदीप, आराम तै बोल्या करे इंसान। हम तो डंगर सां, इंसान तू है। अरे क्या ये? अरे के खड़ा है? चले जा, चले, लेके जा। अरे। अड़ै ना जा। शर्म जा, चले जाओ मैं। तन्ने कोनी चालणा। मैं मेरी माँ तै ऊपर होके नहीं जा सकती। चल तो भीतर। तू चले जा। सॉरी। ए छोरी, वो बंदड़ा का फोन आण लाग रहा, उसके थोड़े लागे जा, अच्छे लाग जे ने, क्यां नै फोन करे रे, आगे समझा दिए, जब क्या फोन कर दिया ना, कच्चा न खा जाऊंगा। हेलो। हाँ जी, कौन बोलो आप? आप कौन बोलो? यो फोन तो मेरे घर आला का है। जी, इस पर होम लिख रहा था, मन्नै तो जिब मिला है। और यो बैंक का गेल न किला कोनी? हाँ। इसमें बेहोश पड़ा है और स्प्रे की बोतल धोरै पड़ी है। मैं बसी भाई जी, आप उड़े रहियो। ए माँ, माँ ए। हाँ ए। माँ, वो स्प्रे पी गया। कौन है? चल, और आ जा रे। बजरंग। भाई, बजरंग रे। भाई, उठ ले ने। भाभी। भाई। सुनो, सुनो के, सुनो। माँ, बाबू, यो के हो गया? सुनो के, बोलो ने, बोलो ने, किमे तो बोलो, उठ जाओ। भाई। भाभी, उठ ले ने। हटा ले हाथां ने। तू खा गई मेरे भाई ने। किसी बात करो? मैं किसी बात करूँ हूँ? हैं? अरे ससुराल में बुला के पिटवा दिया यो, और मैं किसी बात करूँ हूँ? इसकी कोई गलती कोनी, सारा कसूर मेरी माँ का है। या खा गई इसने, और मार लो इसका, बुला के करना है। थोड़ी बहुत शर्म करनी चाहिए। माँ बेटी का घर बसाया करे, उजाड़ा कोनी करे। तू तो डायन सै, माँ कोनी। बेटा, मन्ने के करया सै? और इस तै फालतू के करेगी? उजाड़ दिया होगा छोरी का घर। सुथरा घर बस रहा था, लेकिन तेरै सुहाण कोनी थी छोरी का। और ये लाला के, के कही तने? सासू ती नू कहिए, नणंद ती नू कहिए, धणी ने मुट्ठी में राखिए और राज करिए। करवा दिया होगा राज, आज तने इसका राजा ही मार दिया। किमे तो शर्मा ले माँ, तेरी आंख्यां में शर्म हो तो। मौसी, नू कहा करें मर्द माणस का इज्जत, मान सम्मान उसका सबसे बड़ा गहना हो है। और थम इन्हें घरां बुला के इसा काम कर दिया इसका गेल। बेटा, गलती होगी, मन्ने के न्यू बेरा था, बेटा, इतनी सोच जा तो। अरे थम ही ने तो गलती मान ली, म्हारा भाई क्यां के लागेगा? ल्या दो इसने उल्टा, ले मैं बांह पकड़ ल्यूं तेरे। सारी गलती मेरी है, किसे की गलती कोनी। ना है भाभी, जब तू यो काम सोचती ना, तो आज यो मेरा भाई नू सुत्या कोन पांदा। मन्ने मानी मेरी माँ की, इस तै ऊपर किमे कोनी समझा। इब मान ले, एक भाण ने अपना भाई खो दिया, एक माँ ने अपना बेटा। हो जाओ राजी। माँ, नू कहा करे, माँ बाप अपनी औलाद का अच्छा सोचा करे, पर तन्ने तो मैं जिंदे जी विधवा कर दी। अरे मौसी, या किसी सीख हो है बेटी नाराज करवाण की? म्हारे तो आज ती समझ में कोनी आंदी। अरे काम खातर ब्याहवां हां आपां, काम करेगी तो अपना मान सम्मान बढ़ेगा, इज्जत आओगी, लेकिन ना, उल्टी शिक्षा दे दे के आज इस कदम पर मजबूर कर दिया थम ही ने। उठ ले ने। मैं आज के बाद कोई गलती कोनी करूँ, किसे की कोनी मानूँ। एक बार उठ ले माँ, एक बार। इनका समझ में आ गई, खड़ा हो ले, हो ले। यो के था जी? यो तो मरने आया था आड़े, मन्ने डांट दिया माड़ा सा। बजरंग, के कहता? कहूँ के था यार, मेरा तो इब जीण ने जी कोन करता। हैं? छिक लिया इस जिंदगी तै मैं यार। क्या तरह इसी की बात होगी, माड़ी माड़ा बोलण लाग रहा। भाई, घर के तो नू कहें बहू ल्या। फिर ल्या? गया था मैं, सासू ने अर साला ने भाई, आड़ बाध कर दी मेरे गेली। के जीना रह गया मेरा रे? आड़ बाध कर दी मतलब? मन्ने बांह पकड़ी राखी, उन्ने ऊपर तै मेरे मारे भाई। भाई चलो, वा तो उनकी सोच थी, फिर तू यो काम करके उसमें के मिलेगा तने? के हासिल हो जाएगा रे? सारी उम्र सुसराड़ जाण जोगा कोनी मैं, मेरी सासू ना मारे, मेरे साला ना मारे। अरे यार, सासू के हो है, माँ बरगी हो है, माँ ना हाथ ठा दिया, उस खातर तू मर जाएगा? तो के करूँ भाई मैं? तू किमे ना कर, एक काम कर, तेरा फोन दे मन्ने एक बार। भाभी का नंबर बताइए, कौन सा है इसमें? तू पागल है के, उन धोरै के करेगा यार? अरे तू एक बार बता तो, यो ओम लिख रहा है यो के? वा कोनी, मन्ने उससे बात करी थी आंदणी। मेरी बात मान, यो है ना? नंबर तो यो ही है, तो कोई फायदा कोनी। देख, मन्ने उससे कही थी, माता चालणा है, साफ नाटी के, मैं कोन जाऊँ, मेरी माँ कही वा करूँगी। सारे काम ठीक हो जाएंगे, तेरे भाई पे विश्वास सै तन्ने, बस तू चुप चला बैठा रह। तो पागल ही हो रहा है यार। चुप हो जा। हेलो, हाँ जी, कौन बोलो हो? जी, यो तो इस पर ओम लिख रहा था, मन्ने तो जिब मिला है। और यो बैंक के पीछे किला कोनी, इसमें पड़ा है बजरंग, और स्प्रे की बोतल धोरै पड़ी है, बेहोश हो रहा है। हाँ जी, तावले आ जाओ, संभाल लो इसने। ठीक सै, लगा ले फोन। सारे काम ठीक हो जाएंगे, टेंशन ना ले। मन्ने बेरा फेर जुलूस काढ के जांगे आड़े में। अरे वो किमे कोन काढे, तेरा घर बसेगा, या मेरी गारंटी है। इब तो कोई चांस कोन रह्या। अरे सै, एक बार फोन दिए दोबारा। के रह गई वो? एक बार ताऊ धोरै मिलाना है, रुक जा। यो नंबर है ना? हाँ। हेलो। हेलो। हाँ भाई। ताऊ राम राम। राम राम। अरे ताऊ, इसने संभाल लो बजरंग ने। यो आड़ा बैंक के पीछे दारू पीण लाग रहा, कसूती ढाल का फैल होण हो रहा। ना, ऐसा तो कोनी यार। ताऊ यो तो आड़ा लोट मारण लाग रहा जमा। इन्हें संभाल लो आके। ठीक सै भाई, भाई। ठीक सै ताऊ, आ जाओ। तो के खेल खेले हो? बजरंग यार, मान तो लिया कर किसे की, बस तू देखी जा। दारू कदे जिंदगी में हाथ कोन लाया है। मन्ने बेरा कोन लाया है, लेकिन कुछ पाण खातर है ना, कुछ खोणा पड़या करे, समझ्या कर यार। आगे तो। यो तो ठीक सै। हाँ, ठीक तो सै, किमे दारू दूरू कोन पींदा, मन्ने बेरा इस बात का तो। फिर यो के मजाक था बेटा? ताऊ, यो मजाक इसकी जिंदगी बचाण खातर करया गया है। अरे बजरंग, तू तो तेरी सुसराड़ गया था बहू ने ल्याणे, फिर आड़े के करे है? ए ताई, गया था यो, और इसके गेल उड़ै किमे कहानी हुई सै। थम बस मेरा साथ दे दो एक बार, ठीक सै? वो आगे बजरंग, एक काम कर, लेट जा। ताई, ताऊ, थम ये ना रोण लाग जाओ एक बार। न्यू किस तरह रे? ताऊ मान ले, इसका घर बसाणा आपां ने, लेट जा। तो यो के करण लाग रहा सै तू? समझा कर ताई, मान्या कर, बैठ जाओ। ये सारी गलती मेरी सै, मन्ने माफ कर दो। ना मैं अपनी बेटी ने इसी शिक्षा दूँ है और ना ही घर का नाश होवे है। चौधराणे, तन्ने तो बहुत बड़ी गलती करी थी। जब मेरा बेटा सच्चे में मर जांदा, तो म्हारा के हाल था, हम क्यां के लागां रे? थारा थारा नी, चौधराणे, हाल तो म्हारा भी गेले खराब होवे। तू भी गलती मान ले, सब तै बड़ी कसूरवार तू है। सही कह भाई, मन्ने माफ कर दो। माफी के लायक काम तो कोन करया। अर सही कहा डिम्पल, सब तै घणा कसूर तेरा है, तेरा घर तन्ने देखणा चाहिए था। हाँ, मन्ने मेरी माँ की सीख मानी। भाई, थामी ने बतावां हम, भाई, सुसराड़ में छोरी जा है, तो उड़ै छोटे मोटे काम भी करने पड़ेंगे, सासू की भी सुननी पड़ेगी, ननद की भी, देवर की भी, क्योंकि भाई, आजकल के हो रहा है, थोड़ा दुखाओगा, माँ धोरै फोन खुड़का देंगी, माँ ने कहोंगी, "ए माँ, मेरी सासू नू बोली, मेरी ननद नू बोली।" भाई, माँ की ममता इसी हो है, वा मेर लेगी, और मेर लेगी तो नाश होगा। मेर भी हिसाब की देखी जा है। उसती फिर नू कही, "सासू इसी के लाट साहब लाग रही है।" तो भाई, थम नाटक देखे लिया, इसमें यह दिखाई थी, छोरी ने घर देखना चाहिए, और भाई, माँ ने भी थोड़ा बहुत सोचना चाहिए। भाई, बेटे का घर बसाण खातर उसने समझाऊं किमे सिखाऊं नहीं। एक चीज और दिखाई थी भाई, यो मरण आला आप तो मर ज्या है, इस कुणबे नै सारा निकाल ज्या है। ये बेचारे बूढ़े किसका सहारा लागे भाई? इनकी जिंदगी तो सोच ले, ये जिंदे भी रह जाए हैं और मरदे भी कोनी, इनमें तो कोई सी कहानी कोनी बनती। तो भाई, या कहूँ हाँ, सुसाइड आली तो कदे सोचियो भी ना, चाहे कोई भी कहानी बन जाओ, समय है ना, यो सब क्या है ना, ठीक कर दे है। भाई, घणा तो के कहना था, मैं नाटक पूरा देख लिया होगा। जय हरियाणा, जय भारत।